मिस्टर राकेश दीवाना। आप सुन रहे हैं संदीप रिकॉर्डिंग बाय मैथिली कहियो कि तोरा बात के छौरी गजबे तोहर कहानी के। कहियो कि तोरा बात के छौरी गजबे तोहर कहानी के। बाप के घर पखर नहीं छौ करे छातोई फुटानी गे। बाप के घर पखर नहीं छौ करे छातोई फुटानी गे। कहियो कि तोरा बात के छौरी गजबे तोहर कहानी के। कहियो कि तोरा बात के छौरी गजबे तोहर कहानी के। बाप के घर पखर नहीं छौ करे छातोई फुटानी गे। बाप के घर पखर नहीं छौ करे छातोई फुटानी गे। नाम तो सुना ही होगा। मिस्टर राकेश दीवाना। ऊपर से रहे छी छिट चाट छौरी अंदर के बात सब जाने छ। चल चलन तोहर देखी के बाबू माथा पे हाथ रख के काने छ। हरदम कके घूमै छ तू फैशन, हरदम कके घूमै छ तू फैशन। बढ़ाबै छी परेशानी के। बाप के घर पखर नहीं छौ करे छातोई फुटानी गे। बाप के घर पखर नहीं छौ करे छातोई फुटानी गे। डीजे राकेश दीवाना नाम से सुना ही होगा। कहे छो संदीप सुमन अभियो कले जवानी बेकाबू गे। कइने को लाज तो राखी छौरी अपन तू माई बाबू के। राइटर रवि के सी सूरज सजन लो, राइटर रवि के सी अक्षय निसला और नहीं तू नादानी के। बाप के घर पखर नहीं छौ करे छातोई फुटानी गे। बाप के घर पखर नहीं छौ करे छातोई फुटानी गे। रिकॉर्डिंग बाय मैथिली फिल्म्स, मानचौक त्रिहुता।